ओम दीर्घमानो वीरान रुद्रभाविनो वधि सुंदरमिद्वाहवामहे नमो हिरण्यवायुधनाय नमो नमस्ते नमो नमः तद्विंजराय तद्विंजराय नमो हरिकेताय वेदना उष्णनामते नमो वरुषाय व्याधिनामते नमो वस्यनामते नमो रुद्रताय नेत्रनामते नमो सौदाय देवानामते नमो रोहिताय स्फुतिनामते नमो भवन्तये वाजस्कृताय सुदिनामते नमो मन्त्रिणे हाणिक्षणामते नमो नमः ओजरघोषाय कृतयोगिनामते नमो नमः कृष्णाय दया धावते सत्परां पतये नमो नमः समानाय निव्याधिनम् अव्याधिनीनां पतये नमो नमो सङ्गीणगुभाय तेनानां पतये नमो नमो निरीचरवे परिञ्चारायरण्यानां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायुनां पतये नमो नमो सङ्गिणा इकुधीमतिस्कराणां पतये नमो नमः शीघ्रायभ्यो जिघांसभ्यो ऋणामते नमो नमः समतभ्यो विघ्नामते नमो नमः नमः श्रीगणे गिरिजराकुञ्जानां पतये नमो नमः ॐ एषो मदभ्यो धर्माधिपस्य वो नमो नमः दन्तभ्यो प्रतिधनाधिपस्य वो नमो नमः जगतभ्यो प्रतिधनाधिपस्य वो नमो नमः विश्चिद्दभयः विद्याधभ्यश्च वो नमो नमः नवसपदभ्यो जागृतभ्यश्च वो नमो नमः शयानभ्यः दासीनभ्यश्च वो नमो नमः इष्टभ्यो धावधभ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभावतिभ्यश्च वो नमो नमः सेभ्यो सेवतिभ्यश्च वो नमो नमः व्याधिनभ्यश्च वो